देवता मन आके देखिन त शंकर जी के सिंगार ल देख के लजा गे ददा। या, हमन अतका सुंदर पहिरे हन यार, दूल्हा ल देखबे जकहा बरोबर। अइसने कोनो दूल्हा रहिथे, राख वाख ल चुपरे हे। ओतकी जुवार विष्णु जी आगे। का होगे कथे, देख न महाराज, जेला दूल्हा बनाए हन ते तो वहा दे भूत परेत सही संभरे हे, एला कइसे करबो? तुमन बने पहिरे हो ना, हाँ, अलग रहा, छोड़ो। वो जकहा भूत आय ते किहिस गा। ओला सुन डारिस शंकर जी। शिव जी कथे, हव भइया, हमन जकहा भूत हन, तुही मन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत हो। हमर लइका ला हम बलाबो। तब तो भूत परेत मन आवाज लगाए लग गे शंकर जी। तब अजी कहूँ कही विपुल मुख काहू, राम हो सिया राम। कहूँ कही विपुल मुख काहू, राम हो सिया राम। बिनु पद कर कहूँ बहु पद पाहू, राम हो सिया राम। बिनु पद कहूँ पद पाहू, राम हो सिया राम। काकरो भूत परेत मन ल बलाए लग गे, कहूँ मुँह कही विपुल मुख काहू। काकरो मुँह नइ हे, काकरो मुँहच मुँह, जगह जगह मुँह। काकरो हाथ नइ हे, काकरो हाथेच हाथ। काकरो गोड़ नइ हे, काकरो गोड़ेच गोड़। काकरो आँखी नइ हे, काकरो आँखीच आँखी। काकरो रेगड़ू टेकू, कोनो मोटा। काकरो मुँह आगू डहर, त काकरो मुँह पाछू डहर। वो एक्सीडेंट में मुरकेट डारिस होही। वहू दारी उसने भूत परेत रही। वो भूत परेत मन कथे, "चलो रे, शंकर जी बलात हे, बरात जाबो।" त अपन लइक बाजा, मइनसे मुड़ी तबला काठा, टड़ना टिड़नी। मइनसे मुड़ी, वो काली मैया रो हे अपन मइनसे मुड़ी देखबे, उसने मुड़ी तबला काठा बनाए भूत परेत मन। मइनसे खोपड़ी के तबला काठा अलग-अलग स्वर के, टड़ना टिड़नी, माड़ी कटोरी के मंजीरा, ठर्रस, ठर्रस, अउ हाथ के हाड़ा, माड़ी के हाड़ा के चिकारा बनाए, चें, को, रे, को, रेत, अउ टूट जाही त कथे, "बरात जाबो, नीचे कोड़बो, सब काम तो मसान गड्ढा हे।" चल, चल, तब तो भूत मन निकले लग गे शिव जी के बरात जाए बर। भोले बाबा के बरात जाबो, रघुवाला के बरात। भोले बाबा के। तुमन नी जावो, भूत परेत मन जात हे, त मइनसे मन नी जाहू त कहे भाई। सब ला ताली बजाना हे, जोरदार। भोले बाबा के बरात जाबो, रघुवाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, रघुवाला के बरात। नदिया बइला बजावत हवे ना, दुर्गा के चाला पहिने हवे ना, हाथ में डमरू अउ त्रिशूल भैया गले में माला, हाथ में डमरू अउ त्रिशूल भैया गले में माला। भोले बाबा के बरात जाबो, रघुवाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, रघुवाला के बरात। एला देख डारिस विष्णु जी कथे, "जस दुल्हा तस बने बराता।" वो तो जइसने दुल्हा तइसने बराती बन गे भई। देवता मन कथे, "त हमन कहाँ रबो? तुमन आगू म रहो।" भूत परेत मन कहे लगे, "भोलेनाथ, हमन ला भुला गे रहे गा।" कथे, "कइसे भुलाहूं जी? तुंहर मन के मैं अध्यक्ष हंव, ते ह कि प्रेत राज, भूत परेत के राजा हे शंकर जी।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। चलो बराती मोर किहिस, तब तो भूत परेत मन अपन सुर के बाजा बनाए हे ददा, शुरू करे लग गे ओमा। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो ना। भोला के बराती, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती, राजा हिमाचल के घर जाही हो ना। ताड़नांग टिड़िनिंग ठर्रस ठर्रस चे कोने। वो तो बाजा धरे। अपन सुर के गाना बना। भोला के बराती जी, टाड़ा नांग टिड़ी निंग ठर्रस ठर्रस चे को रे को रेत, टूटही तऊ कोड़ लेबो बरात जाके। हाड़ा के बाजा बनाए हो, फूट जाही तब वो का हे, वो कोड़ लेंगे कहाथे मन। अपन सुर के बजा चले लग गे, देवता मन कथे एक हाँसी एक मरन यार, एमन ल बरात लेगत हे त उहाँ देखनी पड़ जाही। शंकर जी हाँसे घलो, अउ ओमन ल देख के कल्लई घलो राखे गा। कई झन के मुंह वहा डहर रहा। अउ एक बजा दे, टाड़ा नांग, टेढ़े नहीं, वो ठेसा जा, देख ना तो, देखते हो, मोर मुंह उधारे नहीं देखत हे। ओती ते एती देख दारू खाय, त ते अइसे मुंह करके नी रेंगस। हमर मन कइसनो रेंगय, तोला का करना हे? भूत मन एक घांसी एक मरन करत उमन बरात जात। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। अउ जइसे बरात पहिली पहुंचे, त देखनी पड़ जाय गांव में। हाँ। सुन तो परोसी न तोला बताऊं, मैं हाँ एक झन बात, ये बाजा दीदी बाजत हावे, आके होही बरात। सुन तो परोसी न मैं बताऊं, तोला एक बात, ये बाजा दीदी बाजत हावे, आके होही बरात। ये बाजा दीदी बाजत हावे, आके होही बरात। बाजा बाजे कमाऊ नहीं हे वो, कमाऊ नहीं हे। तोर घर के मुहाटी कमाऊ नहीं हे, तोला खावई। बाजा बाजे कमाऊ नहीं हे वो, कमाऊ नहीं हे। तोर घर के मुहाटी कमाऊ नहीं हे, तोला खावई। ओ बराती देखे ला, सब झन देखत आघू म देवता मा, पहिली अब्बड़ बराती देखे ला। हाँ? ये कोरोना इतनी कर ले तो सब दूल्हा ल कुकुर नहीं पूछत हे। वो कोरोना काल में शादी करिस नहीं, वो दुल्ही दूल्हा कोई महत्व नहीं रहिस गा। हाँ? वो देख के झन बइठे रहय गा दूल्हा ठठलंग ले। अउ कलस वो ढेढ़ा तक नहीं रहय। खिड़की डाहर ले देखे, कते पर घाय गही वाला। खिड़की डाहर ले कते हरे दूल्हा का, उही तो ढोल बेंदरा बरोबर बइठे। एके झन, हाँ? वो कोरोना काल में शादी होइस नहीं, ते मन अभी झगरा होत। हम गांव-गांव जात हन तब सुनत रहत। कहां-कहां तोर बर आ गेन कंजूस गतर के, कोई बरात अइसने कोनो चौथी आई। कहां-कहां भई, एक घांव शादी होथे दई, ते कहां इहां ठठरंगा कही, झगरा होत। अउ जेमन कोरोना काल के बाद में शादी होइन हे, वहू मन झगरा होत। हां? नावा नेवा नी ना हे, कई जगह हमन जाथन ते कथे, "कहीं जानथस का बबा, कइसे?" वो तो टूरा नाने जब ले बहू 2 दिन जान, 4 दिन भदा भद पीटथे गा। मैं कथों, "कब शादी होइस?" अइसे तो फलदाना कोरोना के पहिली हो गे रिहिस हे, अउ कोरोना लगी तहन नी करेन बबा, कोरोना सिराइस तेकर बाद एसो करेन। हाँ, बस ओकरे प्रकोप हे कथों। काबर? वो तो फलदान होइस अउ नंबर सेंड हो जथे आजकल। वो तो छेरी चरवाहा कर 20,000 के मोबाइल हे, त ओकर पत्नी के नंबर ल नी ले सके। अउ 2 साल ले कोरोना लग गे, आधा रात ले गोठिया हे वो छोकरी सन। खाना खा लिए, नी खाही, तोला का करना हे, ते नी बोझस। वो नंबर हो हे, बातेच करे बर नंबर, आधा रात ले ओमन गोठिया हे 2-2 साल ले। वो दुल्ही अउ दूल्हा का फलदान होए ते मन। अउ 2-2 साल ले गोठिया हे, त वो छोकरी के आदत पर गे आधा रात ले गोठियाए के। अउ शादी हो के आगे तक गोठियातेच रही वो। काम कमाई नी करही बिचारा। अउ काम करे ल जाही, अही तहन नी गोठियाए, खाते पीते सूत जथे, तहन ओला झगरा करथे। आंधारी कइसे गोठिया सही कही। त वो काम धाम करे ल जाही, आराम करही त गोठियात रही। नी सहे सके भदा बद देथे। अई नी तेला सास का हाथ मारथे कही। कइसे? त गोठियातेच रही। चुनाव बाद अउ कोनो प्रचार करथे? चुनाव जीत गे, हारे चाहे जीते। अउ आज चुनाव होगे, काली पंजा छाप जिंदाबाद, मार खाना हे का तोला? कइसे? भाई चुनाव होगे, खतम कर, अउ का? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त एकर सेती झगरा होथे दादा। कोरोना काल में शादी होई तहू मन झगरा, अउ बाद में होई तहू मन झगरा। त सुमति राखो, पति अउ पत्नी के रिश्ता 2 दिन के नी होय, वो तो सात जनम के, तब तो गाना बने हे, सातों जनम में तेरे, तोर एके जनम ह ठिकाना नी परत हे। सात जनम के का गारंटी दादा, कहीं सर्टिफिकेट धरे हस? एक जनम में तो घिल्ली घाल मारी पीट होत हे। कइसे? हाँ? छोकरा मन नी मारे, छोकरी मन घलोक चमका देथे। कई झन मन, हाँ? एक झन मोर सन ढोलक वाला हे गा, वो नानचन हे, YouTube में देखे हो, ओकर घर वाली यहाँ मोटा, अउ टूरा नानचन। अब एक दू मुक्का दे दिस गा, ओकर मुड़ी में चघ गे छोकरी। कइसे करबे? बहुत जगत जननी हे, कहीं बघिया गे नहीं ते दुनिया नी बाँचे, मैं बता दे। देवता हार गे ओकर से, तब तोर से हारेंव दाई, तोरा ला मार। तोर से हारेंव दाई। कंकालिन कर हार गे नहीं, शंकर जी सुतना पड़ गे। ये बाबा खड़े रहो, छका छक पूजत हे, तेकर ले सुत जा कही। कइसे? हाथ ऊपर जोरदार, सब ल ताली बजाना। जे नी बजही नहीं, देवता चघही, मैं बता दे। भोरहा मत रह। हाथ ऊपर जोर, मोला नी लागे। हाँ, देवता धामी ल बला लो, तुरंत आ जाथे। हाथ ऊपर सब ल टांगना हे जोरदार, ताली बजा। तोर से हारेंव दाई, तोरा ला तोर से हारेंव। देवता ये दुर्गा माँ लगिया। तोर जयहार हो दाई, पूरा गावो, माला निया ओ भवानी, अरे दाई पूरा गावो, माला निया। तोर जयहार हो दाई, दुर्गा वो, माला निया ओ भवानी, अरे दाई दुर्गा वो, माला निया। तोर जयहार हो दाई, पूरा गावो, माला निया। तोर जयहार हो दाई, दुर्गा माला निया। सतयुग में तैं सती कहाए, शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए, शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए, शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए, शिव शंकर के नारी। भस्मासुर ला भस्म कर डारे, फिर जग राखे न्यारी। तोर जयहार हो दाई, दुर्गा माला निया। तोर जयहार हो दाई, दुर्गा माला निया। तोर जयहार हो दाई, दुर्गा वो, माला निया ओ भवानी, अरे ओ दाई, दुर्गा वो, माला निया। तोर जयहार हो दाई, दुर्गा वो, माला निया ओ भवानी, अरे ओ दाई, दुर्गा वो, माला निया। तोर जयहार हो दाई, दुर्गा माला निया। तोर जयहार हो दाई, दुर्गा माला निया। त्रेता में तैं सीता कहाए, रामचंद्र के नारी। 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 रावण कुंभकर्ण बध डारे, फिर जग राखे न्यारी। तोर जयहार हो दाई, दुर्गा माला निया। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, सुंदर बराती देखे बर आइन, जे देखे देवता मन ला, अब्बड़ सुंदर बराती हे। अब वो पार ला देखे, हाँ, वो पार ला देख, तोर बाबा मन आए हे तेला। जे देखे ओला पल्ला भागे भड़क भड़क पाट ल दे। लइका मन तो हा गोड़ा तरी खुसर। कइसे करथस रे कथे, आए हे ते हमर गांव मन नी बांचन, तइसे लागथे वो। घरो घर कपाट लग गे ददा, कोई उहां दरी जेठइया मिले, न कोनो सरबत पियइया। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बराती मन ये रंग मंच ले ओ रंग मंच चले जात हे, उहां कोई पूछइया नहीं। नारद जी हिमांचल ल कहे लगे, हिमांचल, देवों देव महादेव दूल्हा बन के आए हे, सब देवता मन बराती आए हे। अरे स्वागत करबो तब तो जी, अइसने कोनो बराती लानही गा? कोनो देखही झझक के मर जाए के लइक। अरे कोनो लाने ददा, वो अतिथि देवो भव आय। चलो, तब डरे बले आधा झन सरबत धरिन, आधा झन दरी, अउ दरी ल जठइन तेमे देवता मन बइठ गे। अब भूत परेत ल दरी का जरूरत? एक झन तो ओड़िछा म झूलत रहा। सावन के महीना हे, कइसे? देवता मन ल सरबत पियाइन, देवता मन ल देखे देखे ल भाथे। कतक सुंदर हे माता जी मन के सब रूप मन, हे नी? सब देवता मन ल सरबत पियाइन, उहां ले भूत डहर गिन गा, तब मुहूं नइ हे ते आघू म बइठे रहा। मुहूं नइ हे ते, कऊ मुंह कही, अब मुहूं नइ हे तेकर कर सरबत ल लेगिस, त मुहूं नइ हे ते पीही, त वो पार रहा जादा मुहूं ते दू गिलास धरिस गा, गुस्सिया गे सरबत वाला, ते कइसे दू गिलास, तोर आंखी फूट गे हे, एकर मुहूं नइ हे, नइ देखत हे, एकर बांटा ल कोन पीही, हम पियेंगे किहिस, अब दू गिलास पी दिस गा, वो पार अउ गिस त एक झन रहा ठुठुआ, हाथे नइ हे ओकर, ओकर कर लेगिस त हाथ नइ हे त कइसे धरही? त जेकर जादा हाथ हे ते दू गिलास धरिस, गुस्सिया गे सरबत वाला, जे पाथो ते दू दू गिलास धरथो, त नइ देखत हस जी, ठुठुआ हे तेला। एक गिलास एला पियाहूं, एक गिलास मैं पीहूं। फेर वो पार गिस, त वो एक झन के मुंह पाछू डहर, हाथ आगू डहर। अइसे देखिस ते चेथी दिखिस गा। अरे मुंह तो डहर हे, वो पार चल दिस वो। ले सरबत कथे, वो पार जा ना। अइसे किहिस वो। त मुंह तेती तो कहा, हाथ तो नइ देखत हे। त कइसे पीबे कथे, अइसे धरेंगे, धर ले जाएंगे किहिस वो। एक हंसी एक मरा। उहां जेवनासा म बइठार दिन गा। देवता मन बने भोजन पाइन। अब ये मुंह नइ हे ते आघू म बइठे फेर। ओला खाना नइ हे, काबर बरात गे रिहिस होही कथों। त ओला जादा मुहूं रहय, ते राखे रहय अपन करा। ते नी खाबे, झन खाबे, झोंकाबे अउ मोला देबे। बरतिया मन उसने नी खांव कहत रही, तेला जबरदस्ती। ते बइठ ना भइया, तोर बांटा ल मोला देबे, मैं धरहूं कहत रही। अउ मुहूं नइ हे, तेला आघू म बइठारे, वो जादा मुहूं वाला। अउ आइस गा पतरी वाला, पतरी पोरसे बर। अउ देखिस ओला, या, ये तो मुहूं नइ हे, काला खाही। ओला पतरी च नी दिस। अउ वो पार गिस त सजरा जल मुहूं, जे कर नी ते करा। अब एक ठन पतरी दिस, वो मुहूं वाला कथे, "ए, सब्बो ल दे।" सब्बो पतरी ल कथे, "हव।" अउ ये मन इहां बांचही त लेगबे किहिस गा। हव, सब पतरी ल जठाइस ददा, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा। अइसने कते पतरी जठाथे? 7-7 हाथ लंबा चौड़ा पतरी। वो पोरसइया मन कहा, "ये भात खाही धुन सुतही दई।" हे नी? अब वो पोरसई आइस गा पोरसे बर, त वो सोचे लग गे, मजाक में जठात होही बरतिया मन, भात ल थोरे खाही कहा। वो सजरा जल मुहूं हे, तेको कनी खाही। इहां एक ठन मुहूं हे, त इहां झोंकाथे। भठेला कूदे ल नी सके, हर गांव रथे एक झन उसने खवइया। अब झोंकाइस गा, तइसे उलदत ले अंते मुंह कर दे रहा। सब ल उलद डारिस त बास का, नइ हे त काला उलदही। अउ दार बर गिस, दार ल उलदिस, साग के ननद ले दार सन रफा दफा। साग के ननद ले दार सन खा दिस, साग वाला इते कथे भात नान कहाथे। हे नी, साग ल दिस भात बर गिस, दार के ननद ले साग सन खाय, साग के ननद ले दार सन खाय। हे नी, बाकी ये पार रहय तेमा सब भोकवाय। सब देखत हे कि दाना नइ रह गे हे ना, ये झड़त हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये खा लिस तब ओती ल पोरसिन गा। जेवनासा में शंकर जी ल बइठारे हे। शिव जी कथे, "ढेड़हिन सुवासिन मन ला का साग हे वो?" कथे, "रखिया बरी मुनगा तो हे, मैं नइ खांव बरी वरी," किहिस। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो रखिया के बरी। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो रखिया के बरी। खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो रखिया के बरी। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो रखिया के बरी। बरी बनाए के घलोक तरीका हे। अच्छा घाम करत त बरी बना, अउ बादर आगे त वो तरी तरी अमटा जाथे। त अम्मट ल थोरे खाही शंकर जी। अउ जेवनासा खवई, ओकर बाद डेरोठी म लेगिस त मैना आरती धर के निकल गे गा। दूल्हा ल देख के आरती ल पटक डारिस, "बेटी, तोर भाग में का लिखा हे बेटी? वो तो दूल्हा जगा भूता सही दिखत हे बेटी, मैं का करों नोनी रे?" आहा, कहिथे माता मन गा गा के रोथे, वह बिसरे दुख ल जोड़ जोड़, टीपेच म रथे आंसू। कहिथे पला ले बांधा फूट जाय। हमा मन के सोखर्रा पर गे ददा, छोकरा मन के, आहा हा कबे तभो नइ निकले। ते तान के एक गेड़ा दे देना, सूझ नइ हे त काला रोही। अउ माता मन ल ओखी चाहिए, वह तीजा जाथे तिहां रोथे। अभी कई झन तीजा गिन होही, ते मन रोइन होही। अई कब आय नोनी, परन दिन आ भौजी, कइसे दिखथस? कथे काला भका भक मारथे ते। ऊंचे मारत हे, तीजा गे हे तिहां। ओखी चाहिए, ई ही ही कहिथे पल्ला ले बांधा फूट जाय। त आंखी ले आंसू बहत हे, कहां जाथे वो? अरकट्टा तरिया म जाथे का? मुंह म आथे ना, अउ मुंह म आथे त कोन कोन चीखे हो? भगवान कसम ईमानदारी बताना हे। स्वाद में कइसे हे? अरे तोरे शरीर के बारे में नइ जाने, त दूसरा के दुख ल जानबे। दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू अउ एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे हे, हमन ल बता। सुख के आंसू सिट्ठा, दुख के आंसू नुनछुर। हमर ह भाई, अउ दूसरे के आंसू थोरे चांटबे यार। हमन ला चांटे हे। अउ ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। अब बेटी अब्बड़ सुंदर, संस्कारवान, अउ दूल्हा ल देखबे त गौरिया बरोबर सांप रोहे, त कते माता नी रोही। बेटी अब्बड़ सुंदर गा, जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खइरपा। दई ददा बने नइ हे त लइका कइसे बने बने? हमन कथन हमर लइका बने बने, तोरे म ठिकाना नइ हे। लइका ह काला बने बने। कइसे? त लइका कर गलत बोले मत करो, न गलत आचरण करना नहीं। जइसे लइका देखथे, तइसने ओकर चरित्र म उतरथे। हव, एक झन उसने माता रहय, माता, वो समूह म जुड़े रहय, समूह। अरे ग्राम संगठन तुंहर गांव नइ हे बा? हवे नी? हाँ, गांव, वो जब ले समूह जुड़े हे, हमर ददा मन ला सजा हो गे। लेन वो चाय बना, वो मीटिंग हे ते ह। मैं अध्यक्ष हंव, सब झन चल दे। ते चाहा ल बना, पी अउ मर, घर में रहे रहो, मीटिंग जे हे। त गा बनिहार नी मिले हमर डहर। चल न बहिनी, आज मिल जाओ बहिनी, मैं सचिव बने। वो पइसा निकाले जात दे। वो अनार के आल नी जाने ते अइसे मेकअप करही, ते शिक्षा कर्मी के मैडम फेल हे, मैं बता देत। हाँ, ले त बहिनी पेट्रोल ल भर दे कबा, मैं नइ जानों बहिनी, चपरासी ल भरवाथों ते। अउ ओकर मेकअप ल देखबे त कैशियर ल जा दे। त गा, इसने एक झन माता रहय, ओकर नानचन लइका, वो मीटिंग वहू लेके गा। अब ग्राम संगठन मीटिंग चलत हे, हफ्ता